पावन धरधाम रामपुर के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृहकारक संयुक्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना है दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा बोलना है। नहीं आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गायत्री माता की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई, ते नारी मन बर पति देवता है, तुमन बन जाओ गौरी, मन बन के गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो जयकारा जोर से। एक निवेदन हुई, उधर अउ खसक जावे कंकर, उधर पूरा तो नहीं है जगह। हाथ ऊपर जोरदार। अब एक काम करू, कैमरामैन एक झन रहा, तुम खड़े रहू ना तो मन टेंशन हो, वो तुमन ला देखे नहीं आए। हाँ, बैठ जाओ, काबर वहू मन हा भाई। हाँ, सेट करे के बाद चल दू, तहन बैठ जाओ अपन, है नहीं? अब खड़े फिर अबे तो गए गड़बड़ हो गई। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। कैसे? एला चपकना नहीं, एला बजाना है अउ ओंठ चटके तेला उलाना है, तब कथा म आनंद है। जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। तुम्हर छुट्टी है का? तुमन नहीं भजो? डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, सब ला भजन करना है। जहाँ भी रहो, भगवान के नाम गाना है। हाथ ऊपर जोरदार। अब मोबाइल वाली मन बंद कर, ये कैमरा में तुम्हरे पहली डरवा देबो हम। ये कैमरा लगे हे ते विश्व बर हे का? तोरे मोबाइल में नहीं आही वो। अभी संहत ला देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा। सब ला गाना है दाई ददा हो, ताली बाजे, कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुट्टे रहे कइसे बस? एला उलाना है, एला बजाना है, तब कथा म आनंद आही ना। जब तक भजन नहीं होही, कथा आगे बढ़बे नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश में भोलेनाथ के निवास हे, शिव जी के निवास स्थान ला का कथे जी? कैलाश। लाश मतलब मुर्दा। कइसे? अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ के ऊंचे माला जाप करत हे। एकरे सेती ओला महाकाल कथे। एती ल देख ना, वो अंते ल देखथस, कोचक तो ओला। भात ला खा ले हस, अंते ल देखत हस। ये डहर ला नहीं देखस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में ध्यान रहे दाई हो। अतका बड़ कथा होत हे, भगवान के दरबार लगे, अब एक ठन नहीं, अउ यज्ञ होगे, हे नी? हाँ, दीप यज्ञ होगे, ओकर बाद कथा प्रदान होहे। अब अतका में नहीं जागेन त जीवन में अंधियारे हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दीप यज्ञ होइस ते काबर जीवन में प्रकाश आय, हे नी? आदमी के उन्नति हो जाय, भगवान के शरणागति हो जाय, एकरे बर तो संत महात्मा मन यज्ञ करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब अतका म हमन अंधियार में जा पाबो त कइसे बनी? देख ना, भीड़े छे वो। ए काकर टूरा हे वो, ये जगह नहीं पूरत हे। बइठारो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज माला जाप करत, अइसने माला हे, राम राम जपे के माला हे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। शिव जी आंखी मूंद के बइठ गे, पार्वती नावा नेवन नी नाने। हाँ, हाथ के पानी नी पी, नौकर सन गोठियाइस नहीं दादा। अब कतक दिन बीत गे? अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज माला जाप करत हे, पार्वती नावा नेवन नी नाने, नौकर हाथ के पानी नी पी, नौकर सन गोठियाइस नहीं। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुकेन भूखे दाई? आई नहीं, हमला प्रेम नहीं करे ते कार बर बिहाव करके नाने।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब दू ठन शिव जी देख डारिस का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे दादा, मुड़ी के आई संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या, चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेती। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती करत हे। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा में एक झन मई लोगन बइठे हे, हे नी? त सब ल सही जही माता मन, हे नी? सब दुख ल सही जही। तीन जुआर के खवैया हे, त एके जुआर खा लिही बिचारी। अई कइसे करबे, हमर कारड में कम चाउर मिलथे बहिनी। हम स्थिति ल देख के चला लेथे। पांच ठन साड़ी पहिरे आय, ते दुए ठन साड़ी में जीवन बिता दी। गहना गुट्ठा पहिरे आय, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अब मई लोगन के जीवन में अउ मई लोगन आही त सहिबे। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सउत आही त सहिबे का? कइसे? त नावा नेवन नी पार्वती शिव जी नाने, अउ ओकर सन गोठियाइस न बतराइस, अउ ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला देखिस पार्वती सही ही वो, ओकर करेजा म आगी बर के आई। ये अघवा के बुकिंग रहिस ते हमला शादी कार करिस दई। ये कोन हे जटा म बइठे ते मई लोगन? अब ये कब आँखी उघारय, तेला पूछव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कब आंखी उघारे कहाथे, त जटा म बइठे ते कोन ए दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शंकर जी महाराज के एक दिन, हाँ, तपस्या टूट गे, अउ तपस्या टूटिस नहीं, तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नहीं करहूँ, इतना प्रेम, इतना प्रेम, हाँ, पता नहीं कितना प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर मन में दू ठन संशय हे महाराज। कइसे? हाँ, का संशय? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन ए? अउ अघवाग तो बुकिंग रहिस हे, त हमला बिहाव करके का लाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, पार्वती, तोला शंका होत हे वो? कथे, का शंका? आँख के साथ दिखत हे, में शंका का बात? वो कोन हे वो माईलोगन, तेला बता। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे। पार्वती कथे, ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे तेला बता। शिव जी कथे, तोला शंका होत हे वो, त तिही पूछ ले न कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। कइसे? तोला बइठना चाहिस हे, ते मोर घर वाला चरण में बइठ जाते। अउ मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हस ते ह बोल? अइसे किहिस गा। तब तो कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। एकर करेजा म तो आगी बरत हे। वो कहाँ गंगा वंगा ल समझही? कइसे? पार्वती घुसिया गे, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे। कइसे? अउ उही मन सके ददा। हाँ। दिन भर में 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे वो। हव, हमर मन के नहीं। हव, दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अउ ए मन, इकर मुंह बाजत देरी हे, तो मुर्दा रेंगे के ही ते अंगरी फूट जाही। अउ अंगरी घलोक समझथे, अब फूटना हे रे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। पार्वती अउ गंगा दोनों में अब बात ह ठन गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं गंगा ऐसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे शंकर जी ह, हटाव न पार्वती कथे, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ बात हे महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे, ये कुकुर मुड़ी हे, ते बेंदरा मुड़ी हे, का मुड़ी हे तेला बता। शिव जी कथे, जानना चाहती पार्वती? अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त का मुड़ी तेला बता, ना तो कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी हे जानथस? कथे तोर मुड़ी हे। पार्वती शिव जी, शिव जी बतात हे तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, मोर मुड़ी महाराज, हव, एक घांव थोरे वो, कई घांव मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तोरे मुड़ी के माला हे, के घांव मर गे ते? 108 घांव पार्वती मर गे हे, अउ ओकरे मुड़ी ल माला बना के शंकर जी पहिरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों वो। अउ ते नी मरस, ते का पिए, दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्रॉप। शिव जी कहत हे, तू सत्य कहत हस पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव। हाँ, एकर सेती मोर मरना नी होय। तब तो कहे लगे पार्वती भोलेनाथ, मोला प्रेम नी करत तब तो मोला मरही बना दे, अगर प्रेम करते ते मोला अमर बना देते। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब जे प्रेमे नहीं करही त भगवान के प्राप्ति थोड़े होही। कइसे? अब तो कहत हंव मालिक, अब तो मोला अमर बना दे, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे, ये रामचरित ला। ते रामचरित ला देवइया कोन हे वो? हमन ला कोन प्रदान करिस हे रामचरित मानस ला? रमेशरी हे, मार गारी खवाहू। पार्वती मैया, अब पार्वती दे हे, इच्छा नी करतिस त शिव जी सुनातिस, अउ नी सुनातिस त हमन पातेन, त देवइया कोन हे? पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन घर जात हो? हाँ, ले जाओ, आओ, जाओ, कइसे करो दाई हो? अब खा तो डारे हो, अब जहू च नहीं का, कइसे करो? नहीं का? अब बिना खाए थोरे कोनो जही भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ले जाओ, चलो ताली बजा के भजन। अब जवइया जही, सुनइया सुनही, अब कइसे करबो? बोलो, मना तो नहीं कर सकन दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन फिर कथा आरंभ करबो। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। राधे राधे राधे। राधे राधे राधे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। हो राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्रह्मलोक में, ब्रह्मलोक में ब्रह्मा निवास करते। ब्रह्मा निवास करते। सावित्री मैया, जय हो। सावित्री मैया निवास करे भैया। निवास करे भैया। सावित्री मैया, सावित्री मैया निवास करे भैया। निवास करे भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो ब्रह्मलोक में ब्रह्मा निवास करत हे। अब ब्रह्मा ब्रह्मा लोग लइका बनइया हे। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए हे। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा तोर दई पेट में आही कहे। दई के पेट में आथे का? धुन रामपुर में ददा के पेट में आ। ओकर बबा नइ बांचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सृजन के काम ब्रह्मा के। अब हमीच मन ला थोरे, हमन ला ज्यादा दूसरा चीज बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। ए, कइसे एक के दिखथे आ, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। हई नहीं, कुकुर के छे ठन, भोरहा मत रख। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। अब मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। वो सरकार कथे चौं ला बंद करो रे, नी सकन कही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रवि देशमुख कौही से भगवान के चरण कमल में 105 रुपया अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो। हाँ, 100 रुपया खाता खुलत हे, अउ वही धीरे धीरे ही। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर। हाँ, मोंगरा बाई माता कोर से, हाँ, यहू 105 दे हे। आज इसमें चाहिए तइसे लागत हे। अउ सुरुज में 105 हे, दूसरा घलोक 105 हे। अब ये दारी कोन जनी अब कइसे, ओला बने टेकात नहीं। हाँ यार, तुमन एक झन बजे हो। ताली खुलवाना भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर सावित्री माता के पुत्र आगे, ओकर नाम रहय उद्यालक। ये ब्रह्मा के बेटा हे उद्यालक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला देवैया हे बाल बच्चा। ब्रह्मा के पत्नी के नाम हे सावित्री, अउ सावित्री माता घलोक पुत्र के याचना करिस ना, तब ब्रह्मा ओला पुत्र प्रदान करिस, ओकर नाम रिहिस उद्यालक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा घर जनम लेल का होही? गुरु के शरण में जाना पड़ही का? अब बिना गुरु ज्ञान नहीं हो सके। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। चाहे शंकर बरोबर बन जा, बिना गुरु ज्ञान नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। तब ब्रह्मा के बेटा रहय उद्यालक, अउ उद्यालक महाराज ला गुरु आश्रम में भर्ती करे बर लेगत हे कोन? ब्रह्मा। त देवता मन के गुरु कोन हे जी? बृहस्पति। राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, तीनों गुरु के महागुरु शंकर जी। कइसे? हाँ, देवता मन के गुरु व्यास ना, हाँ, बृहस्पति, राक्षस मन के गुरु, हे नी, शुक्लाचार्य, अउ मनसे मन के गुरु व्यास नारायण। अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो बृहस्पति गुरु कर भर्ती करे बर ब्रह्मा लेगे लग गे कोन ला? उद्यालक महाराज, हे नी? अरे गुरु दरबार को, गुरु दरबार को जावन लागे ब्रह्मा। जावन लागे ब्रह्मा। उद्यालक महाराज को, उद्यालक महाराज को लेगन लागे भैया। लेगन लागे भैया। गुरु हमारे सब बपुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गुरु आश्रम में भर्ती करे ल बृहस्पति कर लेगे, बृहस्पति कर लेगिस ना, तब ब्रह्मा ल देख के खड़े होगे, "आओ, आओ महाराज, आओ। प्रणाम गुरुजी।" "कइसे आए हो?" कथे, "मोर बेटा ल भर्ती करे ला। भले मोर बेटा हे ब्रह्मा के, लेकिन गुरु के सानिध्य में रही तब तो ज्ञानवान बनही।" कथे, "ले ठीक हे भाई।" भर्ती कर दिस। ब्रह्मा कहे लगे, "देख बेटा, आज ले गुरु माता पिता सब हे, हे नी? त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव।" दई ददा भाई बंध दोस्त सब उही गुरु हरे। अब एकर आज्ञा खिलाफ काम मत करबे बेटा। कथे, "हव गुरुजी, हाँ।" प्रणाम करिस ब्रह्मा ला, ब्रह्मा वापस आगे। अब ब्रह्मा वापस आइस नहीं, हाँ, ता सावित्री माता रोवत हे पुत्र के वियोग में, "बेटा, ते चल दे, अब कोन जनी कब आबे न कब।" पहिली के स्कूल बड़ विचित्र रिहिस, एक घांव भर्ती कर दे त ओकर फाइनल होय बिना नइ आय। अब के कहाँ, वो तो 8 बजे जाथे, 10 बजे फेर घर आ जाथे। बस्ता ल धर के निकलही टूरा मन, "अब दे न वो पइसा।" कथे, "नहीं रे, तोर ददा खेत डहर गे हे बेटा, आही तहां लेग जाबे।" वो लइका ल भुलाही कबे? नी भुला, वो इक्की छुट्टी होही अउ फेर आ जाही। "दे ना वो।" कथे, "काला रे?" "पइसा दूं के यार।" "तोर ददा नी चाहे बेटा।" कथे, "रहन दे फेर बस्ता ल, मैं नी जाऊं।" आजकल लइका मन ब्लैकमेल शुरू कर दे। कइसे? अब पहिली के एक घांव भर्ती होगे, तब फाइनल होय बिना नी आते, तब इतिहास में उंकर मन के नाम अमर हो। कइसे? अब आजकल के तो भात खा खा के 8वीं तक पास हो जाव, ढकेल ढुकला। अब तो गुरुजी मन पढ़ात तक नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली मार परे, अब्बड़ मारे गुरुजी मन। हव, अब मार परी तब आज ये जगह में बइठे हन हमन। कइसे? अब एको झन लइका ल ते गुरुजी मारन दे तो ओकर ददा चल दी। तोला नौकरी करना हे त नहीं करना हे रे। आजकल सब नेतागिरी में फंस गे। हव, वो कहीं नहीं जाने ते नेतागिरी बतात हे, त वो गुरुजी काला मारही, अब तो लइका ल मारही पीटही नहीं, हे नहीं? बंद कर, एला बइठार तो। चुपे नहीं रहा। अउ कैमरा ल घुमवा दो हमें, हैं? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हर गांव के नाव से डलही सर्च मारबे आ जाही। हौलत पहिली बताए, बंद करे तिल देख, एला देख। ये तुम्हरे आइटम हे लइका मन के। लइका मन ल कथा से काम ल देखत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। मोला त्रुटि होथे ते पसंद नहीं कथा में। चलत रथे, चलत रथे, कोन जनी का बोलइया रथन। अब अइसने हो जाथे, गड़बड़ होथे नहीं। तागा, चलो भजन करो जोरदार। कान्हा my dear मस्ताना। काम न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे कहि खाऊ मन शुरू करत हे। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गाओ दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। ई कन्नी, ये कनी भगवान पर हाथ ल टांग, त कई झन चीट करे से बजा। तागा, बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 ये ताली बजाओ दाई हो। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे, वो जतका जुवान ले आहे, उसने मत देखो, मोला डर लाग, ये लीले लुलाए बर आहे का रे कहि। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहि के, वो अब्बड़ जुवान उसने करे। अब ये दारी छोड़ा था, ये दारी अउ करबे नहीं त अंगरी बताहूं। नाम नहीं जानहूं त लुकरा कला ल जानहूं। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। बाई गॉड, हाँ, अभी टांगत हे। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उद्यालक ल छोड़ के आगे ब्रह्मा, अइसे तब महतारी रोए लग गे, बेटा तोर बिना मैं कइसे रहूं? हाँ, बेटा बिना महतारी के अब्बड़ ममता हे गा। हाँ, दाई मन के ममता के अब्बड़ बखान। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका पढ़े लग गे गुरु के आश्रम में, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, ये सब निपुण करे लग गे गुरुजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे उद्यालक बाढ़त हे, 18 बरस के उमर हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिक्षा पूर्ण होइस ना, त सर्टिफिकेट दे दिस, बेटा, ए ले। अब जा ब्रह्मा जी के काम में हाथ बटाबे जी। तब तो गुरु आश्रम से उद्यालक महाराज पढ़ लिख के निकलत हे अउ जंगल के राह पकड़े हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध। हाँ, जंगल में जाबे नहीं, बिहनिया के बेरा अब्बड़ सुहाथे। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो कन्हैया, मोला दरस दिखाए। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जाओ। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जाओ। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में किशोर देवांगन गाड़ाडीह आर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। धर्मचंद निषाद 511 रुपया ग्राम खट्टी अभनपुर से द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। करण सूरज निषाद हरदी मंगल से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। लक्की मिनी राइस मिल, हाँ, पंचपेड़ी मोक्ष साहू के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। रेखराज साहू, प्रमोद कुमार, काका भतीजा के ओर से 101 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। बिहनिया के बेरा हे, अब उद्यालक महाराज आश्रम से जंगल के राह पकड़े हे, चलत चलत, हाँ, एक बरगद के रुख रहय ती करा सुरताय बर, हाँ, बइठ गे गा। बिहनिया के बेरा शीतल मन सुगंध, आँखी मूंदे हे, अब बर के पेड़ में ओधे हे, ओतकी जुवार तोता, पति पत्नी दोनों झन मिट्ठू मन, ये दइसने, ये तीर देखना हो, मिट्ठू निकले हे, हम तेल देखथस। ये दे, अइसने मिट्ठू मन हा, पति पत्नी दोनों झन बइठे रहय, कहाँ? वो बरगद के पेड़ में। अब ओला वो चारा खवात हे, ओला वो चारा खवात हे, एक दूसरे ला। ये पति पत्नी बनना घलोक नहीं, भगवान के कृपा हे, वो बिरले जोड़ी मन बने हे। कइसे? मुड़ी ला डोलाव। कइसे? बिरले जोड़ी मन बने हे। हाँ, जेकर घर के, हाँ, पत्नी बने हे, त पति अजर हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजर हे। त जोड़ी थोरे बने बने हे दादा। काकरो घर पति बने हे पूजा पाठ करइया, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, कथे ते मरत रह, उपास रहे रह। हमन हा। ता ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस हे। कइसे? का वह बेटा उपास, ओकर दुख ला नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे माता मन, तोर सेती लुगरा कपड़ा ला अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव या, त उ दहन नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मन ल रे, कम लुगरा अमरई चले हे वो, अब जे अमरही ते जानही बिचारा मन। भांची उपास, भांचा उपास, अब तीजा ह फेवरेट हे दादा, आधा रात के करू भात खाथे तीजा उपास में। हाँ, ते पूछ देबे नहीं, हाँ, कहाँ जात हस वो, कबे लइका ल पटक के रेंग दी, धर लइका ल, करू भात खाए जात हन, नहीं जानत हन, आधा रात ले करू भात खाही, अब बिहनिया कन गड़गड़ गड़गड़, अब आधा रात ले खाबे थोरे पचही, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नहीं सके। तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नहीं सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी, कथे काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो कहाथे। फेर काकरो जांगर नी चली, लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे। तिजहारिन मन 1 बजे मुखारी चबावत हे ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अब खटिया म सुते सुते कहत हे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय, उपास ल पूरा करत हे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। त गा, कइसे? कतरा खाय खतरा रहय बिचारी। अब लाइन आगे बहुत पन होगे, पहिली चिमनी अंजोर रहय, अब्बड़ घटना हो। तिजहारिन मन रांधे रोटी पीठा ला, अब लालच ह जम जाय नी, त फक ले चिमनी ल फूंक दे, अब गप ले डार देतिस एती। कइसे बुता गे रे? कथे कीरा झपा गे वो, कीरा नी झपाय, दुखही ठेठरी झपात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। उद्यालक देखे लगे काला, वो मिट्ठू मन एक दूसरे ल चारा खवात। अब बरगद के रूख में ढंगे हे गा, अब ओला वो खवात हे, ओला वो खवात हे। ये पक्षी मन के प्रेम ला देख के उद्यालक मन में प्रेम जाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, देख तो, ये पक्षी में कतका प्रेम हे। कइसे? पति अउ पत्नी रथे, कतका प्रेम रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उद्यालक मन में प्रेम जागिस अउ का सोचत हे, जाते साथ पिताजी ल कहूं कइसे, मोर बिहाव कर दे कहि कहूं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के बेटा हे उद्यालक, पढ़ लिख के आत हे, अब आत आत वो पक्षी मन के प्रेम ल देखिस नी, त ओकर मन में प्रेम जाग गे। हाँ, जवानी अवस्था हे जी, कहे लग गे, महूं बर बिहाव कर दूहूं कहा। हाँ, पति अउ पत्नी में कतका प्रेम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो चारा खवात हे, ओला वो चारा खवात हे। कइसे? अब मैं ठाए ठाए गरवा, मोला कोन खवाही? तेकर ले पत्नी आ जाय, अब पत्नी आ जाही त रांध के खवाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंच गे, अब पहुंचिस ब्रह्मा कर कथे, बेटा आ गे स्कूल ले? हाँ पिताश्री। ये दे सर्टिफिकेट, फर्स्ट डिवीजन में पास होय। ब्रह्मा खुश हो गे गा, मांग वरदान का चाहिए, बोल, का वरदान चाहिए? तब भले सोचे हे बर बिहाव कर दे कहूं कहिके, लेकिन अपने ददा कर कइसे कहे डायरेक्ट, डायरेक्ट बोले के हिम्मत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कहा? त वो दिमाग लगाइस गा उद्यालक, का किहिस, मांग वरदान का चाहिए बेटा बोल, अइसे किहिस नी। त उद्यालक कथे, मोला बेटा दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला बेटा दे दे। हाँ, ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा मोर आशीर्वाद। तब तो कहे ले, वो सोचे रहिसे, बेटा दे दे कहूं त शादी कर ले बेटा, अउ शादी होही त पुत्र आ जाही, अइसे कहि कही, वो दिमाग लगा रहिसे, वो का जाने हमर ददा कर लइका फैक्ट्री हे कहिके। वो तो लइका बनइया हे, अउ लइका मांगबे दे दिही, मोला पुत्र दे दे पिताजी किहिस नी, एवमस्तु तथास्तु, जा मोर आशीर्वाद। अइसे कहि दिस गा, उद्यालक कथे, वो लइका नी चाहिए, त का हम बिहाव करबो? त ओला पहिली नी कथे हजार हा। अब पुत्र मांगे त मोर कर तो लइका बनाए फैक्ट्री, एको ठन लइका ल दे देतेंव तो। नहीं पिताजी, मोर मनसा रहिसे का विवाह करे के, त मैं वरदान दे हंव बेटा, वो असफल नहीं होय, मैं कहि दे हंव। पहिली तोला पुत्र मिलही, है नी? हाँ, तब वो लड़की ल देखबे, तब तोर विवाह होही। अइसे किहिस गा उल्टा गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली लड़की ल देखथे दादा, तब बर बिहाव होथे, है नी? तब वो लोग लइका आथे, नहीं, पहिली तोला लइका मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब शादी होही। ब्रह्मा उसने किहिस नहीं, उद्यालक कथे उसने होय नहीं सके। कइसे? कोनो लड़की ल देखबेच नहीं करहूं, विवाह होबे नहीं करही, त कहां के लोग लइका आही? कहे लगे, बेटा, मैं ब्रह्मा हंव रे, अब विधाता हंव, अब मैं कहि दे हंव ते असफल नहीं होय, पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब तोर शादी होही। अइसे किहिस नहीं। उद्यालक कथे, तोर बानी ल मैं मिथ्या कर दूहूं पिताजी, कोनो राज में जाबे नहीं करहूं, कोनो लड़की ल देखबेच नहीं करहूं, तब कहां पुत्र आही? अइसे कहिके उद्यालक चल दिस जंगल, अउ जंगल में जाके भगवान नारायण के तपस्या में बइठ गे। आंखी मुंदे हे, माला जाप करे लग गे दादा। तग, है नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ